only really sort of comprehensive treaties in existence जो कि nuclear free future की बात कर रही हैं. फिलहाल तो obviously जिनके पास हैं उनके तो weapons वो अपने give up करने को तैयार नहीं है कोई सी state भी, और ना वो करेंगी, ना उनको करना चाहिए given the state of the world right now. तो सबसे पहले तो है जी ट्रीटी ऑन द नॉन प्रोलिफरेशन ऑफ न्यूक्लियर वेपन्स के जितने हैं भाई वो तो हो गए हैं, इससे ज्यादा अब ना कोई कंट्रीज वेपनाइज ना करें अपने आप को. और इसके लिए 3 एस्पेक्ट्स है जी कि सबसे पहले कि स्प्रेड ना हो विच इज नॉन प्रोलिफरेशन, और स्प्रेड ना हो. दूसरा जी डिसआर्ममेंट, कि जिनके पास है वो अपने वेपन्स को रिड्यूस करें. तीसरा है फाइनली पीसफुल यूज ऑफ न्यूक्लियर एनर्जी विच इज फॉर इलेक्ट्रिसिटी एंड मेनी अदर पर्पसेस. These elements constitute a grand bargain, यानी कि जब ये ट्रीटी हुई थी और जब इसको मुख्तलिफ ममालिक ने साइन किया था तो उसके ऊपर ये बात थी कि जो उस जमाने में 5 न्यूक्लियर वेपन स्टेट्स थी और नॉन न्यूक्लियर वेपन स्टेट्स थी, उनके दरमियान में ये डिसाइड किया गया था कि ठीक है हम भी वेपनाइज नहीं करेंगे पर आप भी इस्तेमाल नहीं करेंगे और आप भी रिड्यूस करेंगे अपने वेपन्स को, और इन रिटर्न न्यूक्लियर वेपन्स ना बनाने की इकोनॉमिक असिस्टेंस एंड मेनी प्रोजेक्ट्स वर इनिशिएटेड बाय यूएस एंड द अदर P5 countries to really help states जिनका सबसे इसमें कोई बेनिफिट हो सकता था in pursuing nuclear technology. और जिनके पास है वो डिसआर्ममेंट को परसू करेंगे और जिनके पास नहीं है वो बनाने की कोशिश नहीं करेंगे, which is why Iran is always under fire because they keep insisting on a nuclear program. हालांकि वो इसको हैंड ओवर करने को तैयार हैं in exchange for economic aid. अच्छा, comprehensive nuclear test ban treaty banned all kinds of nuclear explosions everywhere by everyone. ये negotiation जो थी जनेवा में अडॉप्ट की थी United Nations General Assembly में, most of the countries were signatories to this and 182 countries have signed, 154 have ratified this treaty. This treaty states कि अब कोई nuclear test या कोई comprehensive nuclear weaponries का test अब conduct नहीं किया जाएगा. However, it becomes kind of pointless because जिनके पास ये कैपेबिलिटी है जो कि एक्चुअली कॉम्प्रिहेंसिव टेस्ट कर सकते हैं, उन कंट्रीज ने इसकी तरफ कोई रेटिफिकेशन का वो नहीं किया. 44 states like India, North Korea, Pakistan have not signed the treaty, while China, Israel, Iran, Egypt and the United States have not ratified it. That means कि उन्होंने साइन तो किया हुआ है पर उसकी रेटिफिकेशन नहीं की. अब इंटरनेशनल लॉ में एक चीज होती है डेक्लेरेशन, कि ट्रीटी को बाइंडिंग करने के लिए यानी कि उनके ऊपर वो एज अ लॉ अप्लाई हो, उसको रेटिफाई करना जरूरी है. सो लाइक आई सेड कि इंडिया, नॉर्थ कोरिया, पाकिस्तान ने तो साइन भी नहीं की, लेकिन चाइना, इजराइल, ईरान, इजिप्ट और यूनाइटेड स्टेट्स ने साइन की भी है, बट दे हैव नॉट रेटिफाइड इट. दैट मींस दे हैव नॉट एक्सेप्टेड इट एज लॉ, क्योंकि अगर उसको एक्सेप्ट कर लेंगे तो उसकी रेप्रिकॉशंस उनके नेशनल लॉ में भी हो सकती हैं एंड दे माइट just have to incorporate such a ban into their national law, in which none of them are willing to do. As we know कि USP टेस्ट कंडक्ट करता रहा है, इंडिया भी करता रहा है, नॉर्थ कोरिया ने तो भी फेयरली रिसेंटली भी काफी सारे टेस्ट कंडक्ट करवाए थे जब इनके और यूएस के हालात खराब हो गए थे. So this is the current situation कि इसके नेक्स्चर्स हैं इस ट्रीटी के जिसमें मुख्तलिफ कंट्रीज आते हैं, जैसे कि रेड जोन आपको नजर आ ही रही है इस वक्त के वो नॉन सिग्नेटरी है. अब ट्रीटीज को साइन करने के 2-3 तरीके होते हैं. कई ममालिक जो हैं वो पूरी की पूरी ट्रीटी को साइन भी करते हैं, रेटिफाई भी कर देते हैं, और फिर कई ममालिक ऐसे होते हैं कि उसके कई पोर्शंस पे वो एतराज उठाते हैं कि जी ये चेंज कर दिया जाए या हम इस पोर्शन को हम एक्सेप्ट नहीं कर रहे. सो दैट कैन बी. तो ये जो लिखा हुआ है ना Annex 2 साइंड एंड रेटिफाइड, फिर कई लोगों ने लिखा हुआ है Annex 2 ओनली साइंड, रेटिफाई नहीं किया हुआ. तो CBTP की इस वक्त जो सिचुएशन है वो कोई इतनी अच्छी नहीं है, बिकॉज दैट मीन्स के टोटल जो अभी दुनिया में कहीं पे भी बहुत कॉम्प्रिहेंसिव लेवल पे ये इसकी एप्लीकेशन ऐसा नहीं मौजूद. लाइक टेस्ट कंडक्ट हो रहे हैं और ये न्यूक्लियर टेस्ट होते रहते हैं. पाकिस्तान और इंडिया तो कर ही रहे हैं बिकॉज लाइक सेड के तो सिग्नेटरी भी नहीं है. चाइना इज द ओनली कंट्री दैट हैज शोन सम डिग्री ऑफ रिस्ट्रेंट इन ट्राइंग टू नॉट टेस्ट देयर मटेरियल्स इन द लास्ट डेकेड और सो, मगर यूएस ने भी टेस्ट कंडक्ट किए हैं और बाकी ममालिक ने भी. एनपीटी का ये स्टेटस है इस वक्त, गिव्स द डिटेल्स कि कौन सा कंट्री कहाँ पे है, उन्होंने ट्रीटी कब ज्वाइन की और एक्सप्लोजन्स कब कंडक्ट की. सो इसमें रिमार्केबली साउथ सुडान इज द ओनली अफ्रीकन नेशन दैट इज नॉन सिग्नेटरी टू द एनपीटी, एंड यूके ने अपना सबसे पहले वेपन टेस्ट किया 52 में, ट्रीटी उन्होंने साइन की 68 में.
اچھا جی, اسرائیل جو ہے جس کے لیے کہا جاتا ہے کہ ان کا جو نیوکلیئر پروگرام ہے وہ بہت سوفسٹیکیٹڈ ہے اور پروبیبلی بہت ڈینجرس ہے, لیکن اسرائیل نہ اوپنلی نہ ایکسپٹ کرتا ہے کہ ان کے پاس ہے ویپنس, نہ اوپنلی ان کی کوئی ڈیٹیلز شیئر کرتا ہے, اور جنرل اس نے دنیا کو جو ہے ایمبیگوٹی میں رکھا ہوا ہے. نارتھ کوریا جو ہے انہیں وڈرا کر لیا تھا ٹریٹی سے 2003 میں, اور اپنی پہلی ڈیوائس انہوں نے ٹیسٹ کی تھی 2006 میں, جس کے بعد ان پہ بہت کرپلنگ اکنامک سینکشنز لگ گئی تھیں یو ایس کے ہاتھوں, اور جنرلی ان کو صرف ایڈ میں دیتا ہے چائنا. چائنا نے اپنا پہلا جو ڈیوائس تھا اس کو ٹیسٹ کیا تھا 64 میں, اور 92 کے اندر اسیڈ کیا تھا ٹریٹی کو. پاکستان نے اپنا ڈیٹونیٹ کیا تھا 98 میں ان ریسپانس ٹو دی نیوکلیئر ٹیسٹ میڈ بائی انڈیا. انڈیا نے اپنا پہلا ٹیسٹ کنڈکٹ کیا تھا 74 میں, اور اس کو پیسفل ڈکلیئر کیا تھا. however they did do a weapons test in 98, اور کچھ ہی ہفتوں بعد پاکستان نے بھی اپنا weapons ٹیسٹ کر لیا تھا. مطلب وہاں پہ پھر we were left with little to no choice. سو نیوکلیئر ویپن ٹیسٹنگ یا ویپن یوزیج جو ہے وہ ابھی تک ایک ہی کنٹری نے پرٹیکولرلی کیا ہے, which is USA, and that is the example of Hiroshima and Nagasaki. اس کے حوالے سے جو ڈیٹیلز اور ڈیمیجز تھے اس کا میں آرٹیکل آپ لوگ سے شیئر کر دوں گی. Okay, so now we are going to look at CSA, which is also known as Comprehensive Safeguards Agreement. اب یہ جو highlighted portions ہیں یہ links ہیں, یہ actual they will take you to the link of the article جہاں سے یہ information میں نے لی بھی ہے تاکہ آپ لوگ کے لیے آسانی ہو جائے. اچھا جی, اب the IAEA, which is the International Atomic Energy Agency, اور جو CSA ہے which is the Comprehensive Safeguards Agreement, یہ نان نیوکلیئر ویپن اسٹیٹس جو سگنیٹری ہے از ریکوائرڈ فار دیم کہ جی یا نہیں بھی ہیں کہ وہ انڈر دی این پی ٹی از این آپشن فار نان این پی ٹی ممبرس, وچ از وہی بات کہ انڈیا از اے سگنیٹری ٹو دس, حالانکہ انہوں نے این پی ٹی سائن نہیں کیا, مطلب اٹ از کمپلیٹلی آپشنل. اس کا یہ ہوتا ہے کہ وہ پھر سیفٹی کنسرنز جو ہے دنیا کی, باقی دنیا کی, آپ کے آرسنل کو لے کے ختم ہو جاتی ہیں. Pakistan has made no such arrangement with the International Atomic Energy Agency. However, اگر ہم کر لیں تو کیونکہ اس میں پولیٹیکل انفلوئنسز اور باقی معاملات بھی بہت آ جاتے ہیں, تو وہ یہ ہوتا ہے کہ ان کے انسپیکٹرز اور گروپ آف پیپل دے کم اینڈ دے گیو اے رپورٹ کہ جی یہ ان کی سیف ہے ان کا پروگرام, یہ صرف سویلین اس کی یوزیج ہے, کوئی ملٹری استعمال نہیں ہے, اور جو ریسورسز ہیں وہ ڈینجرسلی ایکسپلائٹ نہیں کیے جا رہے. Right now, 175 states with comprehensive safeguards agreement as of June 2020. Each year safeguards جو لگے ہیں کہ جی نیوکلیئر مٹیریل کیسے استعمال ہو رہا ہے, اس کی سیفٹی پہ تو کوئی خطرہ نہیں ہے, اور اس کے یوزیج کو پیسفل طریقے سے استعمال ہو رہا ہے, وہ ساری چیزیں, یہ جو ہے IAEA makes a report of this every year. اور جو ممبر اسٹیٹس ہیں وہ انفارمیشن بھی پرووائڈ کرتی ہیں, اور ان کی ایک ٹیم جو ہے وہ انویسٹیگیشن اور رپورٹ یا فیکٹ فائنڈنگ کے لیے ان کنٹریز میں جاتی بھی ہے. اب انڈیا ہیز اے ویری گڈ سیٹنگ ود دس پرٹیکولر ایجنسی, اور ان کو کافی بینیفٹس ابھی ملے ہیں ریسنٹلی بائی پروونگ دیم سیلوز ایز وردی آف دس پرٹیکولر ایجنسی, اور دیٹ وہ اپنے مٹیریلس کو صحیح طریقے سے استعمال کر رہے ہیں. اب اسی چیز کی ایک اور ہے which is known as the additional protocol. جیسے کہ پہلے میں نے ذکر کیا تھا اسٹیٹ سروائیول تھیوری کا, یہاں تک تو باتیں ساری صحیح تھی. ایڈیشنل پروٹوکول جو ہیں اس پرٹیکولر اگریمنٹ کی جو میں نے ابھی آپ کو پیچھے دکھایا which is the comprehensive safeguards agreement, یہ ایک sort of performance agreement اس کو کہہ لیں between a state and this agency, اور اس کے یہ 4-5 فیکٹرز ہیں, اور اس میں ڈیٹیلز کیا ہے کہ جی اسٹیٹ جو استعمال کر رہی ہے وہ اپنی نیوکلیئر ویسٹ کو صحیح طریقے سے ڈسپوز کر رہی ہے, اور جو ان کے ریسورسز ہیں یا جو نیوکلیئر مٹیریل ان کے پاس ہے وہ انرجی پرپزز کے لیے زیادہ استعمال ہو رہا ہے, اور ملٹری ایکسپلائٹیشن نہیں ہو رہی. پھر سیفٹی آف دوز مٹیریل بھی جو ہے انشور کی گئی. سو مطلب جو جنرل کنکلوژن تھی اس پروٹوکال کی وہ یہ ہے کہ that all nuclear material in a state remains in peaceful activities. اب یہ جو ایڈیشنل پروٹوکال ہے اس کا سگنیٹری ہے انڈیا, پاکستان ونس اگین نہیں ہے, لیکن اس کی
सिग्नेटरी होने से और ये जो इंस्पेक्शंस कराने से इंडिया को जो सॉर्ट ऑफ एक उनकी सॉफ्ट पावर में इजाफा इस तरह से हुआ कि देन दी अदर स्टेट्स आल्सो एग्री कि उनका न्यूक्लियर प्रोग्राम जो है वो सेफ है और सिविलियन एनर्जी एक्सप्लॉयटेशन के लिए इस्तेमाल ज्यादा हो रहा है बनिस्बत एज अ वेपन. अब ये जो लेटेस्ट इनके थे लास्ट नोन जो इंटरनेशनल एटॉमिक एनर्जी एजेंसी की जो सेफ गार्ड्स उन्होंने बताए हैं कि क्या क्या उनकी रिपोर्ट्स हुई हैं और क्या क्या किस तरह की जो अग्रीमेंट्स हैं उनकी इस वक्त मौजूद हैं, उनका बजट क्या है और किस तरह उनका स्टाफिंग क्या है और कौन कौन सी स्टेट्स जो हैं उनका भी सेफ्टी मटेरियल जो है वो मतलब इनका जो न्यूक्लियर मटेरियल है वो सेफली इस्तेमाल हो रहा है. सो दिस इज अ जनरल रिपोर्ट फ्रॉम 2020. आई यूज दिस पर्टिकुलर इन्फोग्राफिक ताकि आप लोगों को इसमें से जल्दी जल्दी इंफॉर्मेशन मिल सकती है कि उन्होंने कितने एनवायरमेंटल सैंपल्स कलेक्ट किए, डिस्पोजल साइट्स देखी और मैनेजमेंट देख रहे हैं. इस एजेंसी का अगर आपके न्यूक्लियर प्रोग्राम के ऊपर स्टैंप हो कि जी आप सेफ हैं, यू आर डूइंग अ मच बेटर जॉब और आपकी वेरिफिकेशंस अच्छी हुई भी हैं, आपकी डिस्पोजल ऑफ मटेरियल जो न्यूक्लियर वेस्ट की डिस्पोजल है वो सही तरीके से हो रही है और किसी एक डेंजरस इवेंट के होने का खतरा नहीं है और ना ही आपकी सिक्योरिटी ऑफ न्यूक्लियर प्रोग्राम को कोई खतरा है. So this is a good endorsement and it helps economically also कि आपकी कंट्री की फिर इकोनॉमिक इन्वेस्टमेंट रेटिंग बढ़ जाती है.